सरगुजा जिला के लखनपुर विकास खंड म स्कूली छात्र छात्रा मन ल अपराध से बचे बर जानकारी दे बर एक विशेष जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म लखनपुर के प्रभारी प्रशिक्षु उप पुलिस अधीक्षक शुभम तिवारी, उप निरीक्षक एल आर चौहान, उप निरीक्षक रंभा साहू डहार ले विद्यार्थी मन ला बताए गिस कि कैसे अपराधी करने वाला मन छात्र मन ला खास तौर से भ्रमित करथे। आजकल साइबर अपराध के बहुत ज्यादा घटना देखे बर मिलत हे। उहें लड़का लड़की मन के अपहरण करके फिरौती के भी घटना अक्सर देखे बर मिलत हे। ऐसी घटना से बचे बर लड़का लड़की मन ला खुद ही जागरूक होना पड़ही। पुलिस अधिकारी मन के कहना रहिसे कि अपराध ला रोके बर विद्यार्थी मन के भूमिका बहुत ज्यादा महत्वपूर्ण हो सकत हे। यदि ओमन पुलिस ला समय रहते जानकारी दिही, तो अपराधी ला पकड़ना भी आसान हो जाही। ए कार्यक्रम म पुलिस अधिकारी मन विद्यार्थी मन ला अलग-अलग अपराध से बचे बर जानकारी दीन अउ विद्यार्थी मन के सवाल के जवाब घलो दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।